मैया जब से तेरे दर पे आना जाना हो गया, दर्द दर्द ना रहा सब रवाना हो गया, दर्द दर्द ना रहा सब रवाना हो गया, तेरे चरणों की धूल दवाखाना हो गया, दर्द दर्द ना रहा सब रवाना हो गया। नमस्ते प्रणाम, हम आप सबके राइटर दुर्गेश विदर्दी और आज बहुत ही प्यारा सॉन्ग आप सब खातिर लेके आइल बानी और बहुत दिन बाद भी आज वीडियो बना रहल बानी। चल गए मध्य प्रदेश मैहर वाली माई के दर्शन करे, जय माता दी। तो आप सब कलाकार भाई लोग खातिर बहुत ही प्यारा लव सॉन्ग लेके आइल बानी और बड़े भैया खेसारी लाल यादव जी गौले रहनी, दर्द दर्द ना रहा सब रवाना हो गया। देवी गीत बड़ा सुंदर गौले बनी खेसारी भैया। खेसारी म्यूजिक वर्ल्ड पर ये गाना उपलब्ध बा, दर्द दर्द ना रहा सब रवाना हो गया। वही धुन पर हम खेसारी भैया के जौन धुन बा वही धुन पर हम लव सॉन्ग गाना खातिर लिख के लेके आइल बनी। तो चलिए आप सबके मुखरा सुनावे जा रहा बनी, आप सब सुनी। कि जब प्यार के सुना शुरुआत होला हो जब प्यार के सुना शुरुआत होला हो, नींद लागे नहीं जब लेना बात होला हो, नींद लागे नहीं जब लेना बात होला हो, दिन कटे ना जल्दी से रात होला हो, और दिन कटे नहीं जल्दी से रात होला हो, नींद लागे नहीं जब लेना बात होला हो, नींद लागे नहीं जब लेना बात होला हो। अब आप सबके अंतरा सुनावे जा रहा बनी, तो अंतरा आप सब सुनी कैसे बा। हो तोड़ला से टूटे ना स्नेह के नाता हो, गजब के प्यार बनवले सुन विधाता हो तोड़ले से टूटे ना स्नेह के नाता हो, गजब के प्यार बनौले सुन विधाता हो, दिलवा रहे बेचैन मुलाकात होला हो, दिलवा रहे बेचैन मुलाकात होला, नींद लागे नहीं जब लेना बात होला, नींद लागे नहीं जब लेना बात होला। तो आप सबके मुखड़ा और अंतरा सुननी है। लास्ट अंतरा खातिर आप सब हमारा नंबर पर कॉल कर सकतानी या व्हाट्सएप पर लिंक भेज सकतानी। और रह गई बात की पर्सनली गाना जी लिखावे चाहता ओकरा खातिर अलग से पर्सनली में जे गाना लिखे ओकरा खातिर अलग से बढ़िया तरीका से लिख के देम और ओकरा खातिर पैसा लागी। बहुत कम बजट में बढ़िया गाना आप सबके लिख के हम देम। और जी नया म्यूजिक बनवावे चाहता वो नया म्यूजिक हमसे बनवा सकता। हमारा यहाँ नया म्यूजिक भी तैयार होला।